Pata. बोलो बोलो बाबा बैजनाथ की। सनी कौआ भनिया ले गइल पर्वत पपसरला से सनी कौआ भनिया ले गइल पर्वत पपसरला से कथी पीसी जी कथी घिसी जी कथी पीसी जी कथी घिसी जी नहीं मिली निहारला से स्वामी कौआ भनिया ले गइल पर्वत पपसरला से स्वामी कौआ भनिया ले गइल पर्वत पपसरला से तो कथी घिसी जी कथी पीसी जी कथी घिसी जी कथी पीसी जी नहीं मिली निहारला से स्वामी कौआ भनिया ले गइल पर्वत पपसरला से देवघर जाई न घुरी आई न सुनी भोला जी भांगे पाता न लौकाता कहाँ बझोला जी ढाबुर कमरिया सब भंगिया लेके आवत होई लेके आवत होई लेके आवत होई देवघर जाई न घुरी आई सुनी भोला जी तो भांगे पाता न लौकाता कहाँ बझोला जी राउर कोमरिया सब भनिया लेके आवत होई लेके आवत होई लेके आवत होई एही जानो मिली वहाँ जाके पीली गिराई न झगड़ा से स्वामी कौआ भनिया ले गइल पर्वत पपसरला से स्वामी कौआ भनिया ले गइल पर्वत पपसरला से नशा छोरी मुह मोरी नखिसियाई जी कहलियाई रौआ खाई मेवा मलाई जी संजय सारा बीबा भेजले असो सावन में असो सावन में असो सावन में नशा छोरी मुह मोरी नखिसियाई जी खालियाई रौआ खाई मेवा मलाई जी संजय सारा बीबा भेजले असो सावन में असो सावन में असो सावन में सौरभ ये सवरिया रतन रतन से रहेगा जाके मारला से स्वामी कौआ भनिया ले गइल पर्वत पपसरला से स्वामी कौआ भनिया ले गइल पर्वत पपसरला से
हो कथी घेसे जे हो कथी पीसी जी हो कथी घेसे जे कथी पीसी जी नहीं मिली निहारला से ए स्वामी कौआ भंगिया ले गयल पर्वत पपसरला से।